नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो आखिरकार पोस्टर भी आ चुकल बा और गाना के रिलीज टाइम 6 बजे के रहे, जो कि अभी तक टाइम तो पूरा हो चुकल बा लेकिन गाना रिलीज ना भइल बा। जी हाँ, गाना के बेसब्री से इंतजार हो रहा बा। गाना के डिटेल के बारे में आप लोगन के बता देता नहीं। गाना के नाम रखल गईल बा जाड़ा लागता। जी हाँ, जाड़ा लागता गाना के नाम रखल गईल बा। जाड़ा स्पेशल गाना बा 2022 के खेसारी लाल यादव और शिल्पी राज के आवाज़ में ई गाना बा। कृष्णा वेदर्दी जी ई गाना के गौले बाड़े, आर्या शर्मा जी संगीत से सजौले बाड़े और एकर रिकॉर्डिस्ट जोन बाड़े उ बाड़े राकेश मेहरा जी। बाकी ई गाना के निर्माता ईशान कपूर और विवेक सिंह जी बड़े और डिजिटल संभालने बड़े विक्की यादव जी। WVT भोजपुरी पर जाके तैयार रही। 6 बजे के टाइम रहे लेकिन जल्दी जल्दी में गाना के रिलीज गईल जा रहा बा, चलते थोड़ा समय लाग सकेला, तो थोड़ा इंतज़ार कर ली। 6 का 7 बजे ले इंतज़ार कर ली और जैसे ही गाना रिलीज हो जाता हम ओकर लिंक नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देम। बस आप लोग जाएम, लिंक पर ओके करम और जाके गाना के सुन ले हम। बस तैयार रही, गाना कोनो भी क्षण आ सकता, हो सकता हमारा ये वीडियो अपलोड करे से पहले ही आ जाए, हो सकता वीडियो अपलोड करे के कुछ देर बाद आए, लेकिन जब भी आई अगर हमारा पास लिंक आ जाए हम आप लोगन के गाना के लिंक दे दें। बस कमेंट बॉक्स में आप लोग तैयार हम और चैनल के सब्सक्राइब कर दें। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।